नाज़रीन, जाती में सामूंडी तूफ़ान ग़रीब मुहाणनि जी मुश्किलातनि में वेतर इज़ाफ़ो करे छॾियो आहे। 1999 में बि आयल सामूंडी तूफ़ान वॾी तबाही आंदी। केतिराई माहीगीर होड़नि समेत लुढ़ी वञण करे वापसी नाहिन वरिया। मुतासिर ख़ानदान सरापा एहतजाज आहे, पर इख्तियारनि संदनि का सहायता या मदद ई नाहे कई। पेश आहे करीम बख्श समेजो जी ही रिपोर्ट। तॾहिं असांखे का बि इन जी न हुई वड़ोल ऐं न की को असांखे कंहिं इतलाह कयो आहे। ऐं पोइ जॾहिं असां माईगीर निकिता आहिनि तॾहिं खां असीं पंहिंजे ॻोठ में रहिया आहियूं ऐं तंहिंखां पोयां असांखे का बि संभाल आहे कोन त हीअ छा आहे छा न आहे। जॾहिं सुबुह थियो आहे उन सुबुह ते असीं उथिया आहियूं त हीअ त तूफ़ान असांजे घर लुड़ियल हुआ। असांजी कंहिं बि उन टाइम ते न की सार लॻंदी आहे अॼु तलक उहो टाइम ते वियो, पर अॼु तलक उन माण्हुनि जे लाइ असां केरु बि न रहीस आयो आहे, न को का शइ वग़ैरह का बि न पइजी आहे। अदा अर्ज़ इहो आहे त जेको 99 में तूफ़ान आयो उहो तव्हांजे साम्हूं आहे त जानी माली नुक़सानु केतिरो थियो। हिन वक़्त बि असीं ॿुधूं पिया त तूफ़ान जो सिस्टम हले पियो। जेकॾहिं तूफ़ान जो सिस्टम हले पियो त हुन में बरसातूं बि थींदियूं। घरनि जी पोज़ीशन तव्हांजे साम्हूं आहे। माण्हुनि जा बचा घर में काढ़े में मरनि पिया। छां ई पूरी कोन्हे का त उहो तूफ़ान बरसातूं छा पचाईंदा। वारो तूफ़ान जेको आयो न उन तबाही मचाए छॾी। छाजे करे हिन में ख़ुदि मुंहिंजो भाउ वियो मच्छीअ में शिकार ते उहो ई गाइब थी हलियो। न को हुनजो लाश मिलियो, न को ॿियो इलाही जेके न तूफ़ान जेको न होड़ा ई गरक करे छॾिया। कंहिंजा लाश मिलिया के तड़पी जेके मरी हलिया असां ॾिठा ई कोन। पोइ हुन खां पोइ हाणे थोरी हवाऊं लॻनि थियूं त ख़ौफ़ थिए थो। अलाह ताईं रहम करे। गवर्नमेंट रेडियो तॾहिं खां माण्हू वटि नेट या ॿियो अहिड़ो सिस्टम कोन हो, सिर्फ़ु रेडियो हूंदो। रेडियो ते ॿुधायूं पियो त हिन वक़्तु सामूंडी तूफ़ान कराची खां 300 किलोमीटर परे आहे। जॾहिं त ठट्टो सुजाली साहिली इलाइक़ो कराची खां 300 किलोमीटर परे आहे। उहो कोन पियो ॿुधायूं त जातीअ खां हेतिरा किलोमीटर परे आहे। छह जो टाइम हो, शाम जो 6 जो टाइम हो, जेॾी महिल सामूंडी तूफ़ान असांजी एरिया सां कलकन छाणी सां टकराइजी वियो। उन टाइम ॿुधायूं त हिन वक़्तु साहिली पट्टी सां सामूंडी तूफ़ान टकराइजी वियो। 21 साल गुज़रण बावजूदि अञा ताईं असांजी गवर्नमेंट उहो सिखी कोन सघी आहे त हिते जी आवाम जा कहिड़ा उपाय आहिनि, छा करणु खपे, कीअं करणु खपे। अञा ताईं असांजी गवर्नमेंट 21 सालनि में को बि सिखी न सघी। उन खां पोयां 50 वार्निंगूं सामूंडी तूफ़ाननि जूं आयूं आहिनि। पर असांखे इहा तवको ई कोन्हे को हेतिरो को नुक़सानु थींदो। अॻे बि असांजा ग़रीब माण्हू जेको माण्हू आहिनि माईगर आहिनि से दरिया में वेंदा आहिनि, गुज़र सफ़र उन ई ते उन्हनि जो हूंदो आहे। पोइ जॾहिं तूफ़ान आयो तॾहिं असांजा इलाही तइदाद में वॾो नुक़सानु थियो। पोइ एतिरो पाणी थियो जेको हद खां वधीक हो। असांजा घर तड़ सभु टुटी लुड़ी विया हलिया। इन में को बि शइ कोन बची। बक़ाया जेके कुझु आया कुझु न बि आया, तंहिंजी अॼु तलक ख़बर कोन्हे। कंहिंजो भाउ हुयो, कंहिंजो पुटु हुयो, कंहिंजो भाउ के कीअं इलाही तमामु ॾुखियारी रुअण जहिड़ी माहौल हुयो। अचानक अचंदो आयो। हुन में को बि असांखे इतला उन टाइम ते न ॾिनो। उन टाइम ते असां नंढा हुआसीं। जॾहिं सुबुह मां ख़बर पई त जेके असांजा माहीगीर समुंड में वियल हुआ उन्हनि जा केतिरा ई वीचारा जानियूं ज़ाए थी वियूं, केतिरा ई वीचारा मरी विया। कंहिंजा त लाश मिलिया आहिनि, कंहिंजा लाश असांखे मिलिया त अञा ताईं ख़बर ई कोन पई त किथे आहिनि, छा आहे छा न आहे।